जब मेरे दोस्त है ना, जिन धोरै काम करण जाया करूं मैं, चाकिस मारण, सींग समारण जाया करूं, तो मेरे दोस्त न्यू कहण लाग जावै हैं, अरे तू जो यूट्यूब पर वीडियो बनावै है, इसमें किमे आण लग गया? उनने तो सिर्फ और सिर्फ के सोचे हैं, अक दिखा रुपया की वजह तै करदा होगा काम यो। लेकिन मैं रुपया का लालच कोनी, मन्ने लालच के है, जो मेरे दोस्त हैं, उनके, मेरे कस्टमर हैं, उनके चेहरे पर मुस्कान बनी रहो। परमात्मा उनके चेहरे पर मुस्कान बनाए रखो, आंगली में बटन दाबने की जान बनाए रखो, जो कि अपने चैनल ने लाइक करे, सब्सक्राइब करे और शेयर करे। ये बेरा बहुत से न्यू कहेंगे, यार थोड़े बहुत आण लागे होंगे। अरे मैं पैसे तै तो बहुत दूर हूँ, मैं तो सिर्फ न्यू चाहूँ जो मेरे कस्टमर देखे हैं, उनके चेहरे पर मुस्कान आओ, बार बार आओ, एक बार नहीं, 1000 बार आवे। और रही दूसरी बात, दूसरे ने भी न्यू बताना चाहिए, अक देख भाई, यो इसा काम करे है, बढ़िया काम करे है, घटिया काम करे है, दूसरे के बारे में बताना चाहिए। ना तो, अक नहीं? हाँ, सही है। ना तो बतांदे कोनी, आप अपना काम करवाया ना। फिर हम बहुत से न्यू सोचे हैं, अक मेरा काम बढ़िया हो गया, कदे उसका भी बढ़िया हो जा। कोनी बतांदे, बढ़िया काम हो जाओ जब। सही कहा, ये बात सोचे है, नहीं सोचे इसका बढ़िया ही होना चाहिए। ये साथ में दुखी रहना चाहिए। हाँ, और खराब काम हो जाए जब बता देंगे, इस पर ना करो, ये रे, इन्हें मेरा का भी न्यू कर दिया था। हाँ। या बात एक सच्चाई है। खराब काम तो वही करेगा जिसने नहीं आंदा हो। आंदे जो भी जागा तो खराब हो गया तो सही भी करेगा। या बात मैंने कई जगह महसूस कर ली है गद्दे ने। अच्छाई के बारे में कोनी बताऊं, बुराई के बारे में बता देवेंगे। सही कहा बात। अक नहीं? और यूट्यूब के तो इसी बात, पीसे आएंगे तो आ जाएंगे, ना तो ना आएंगे, तो अपना मनोरंजन है। हाँ, न्यू हो जाएगी, अरे भाई, यो इसा था, वो इसा था, मेरा कस्टमर इसा था, फलाने दिन मैंने उसका न्यू काम करया था, उसका न्यू यादगारी बनी रहेगी। हाँ भाई, उसने मेरा यो काम उस दिन करया था, म्हारा बळद इसा था, म्हारा बळद की पुंजड़ न्यू हाल्या करदी। देखो, बात तो मैं सारी सही कहा करूं, जिस तरह बाहरला बाबा सारी साची और सही कहा करे है, लेकिन के करूं, घर के ना सही ना लगदी। इसमें तो मेरी के गलती है? हाँ। पहलड़ा जन्म में तू बाबा है हो। के बेरा, घर क्यां ने तो सही कोन लगदी, चलो ठीक है, बाहर क्यां ने तो सही लगनी चाहिए। असल में बताऊं, ये दुनिया का दस्तूर है, घर क्यां की बात घर क्यां ने कोनी बढ़िया लाग्या करदी, बाहर क्यां ने तो बढ़िया लागे लागेंगी। तो देख ले भाई, के ध्यान तै सुनो हो, जिस तरह उसका थामने भी थारे घर क्यां की बढ़िया बात कोन लगदी होंगी, बाहर क्यां की बढ़िया लगदी होंगी। सही कहा। अक नी, तेरी बात भी घर क्यां ने बढ़िया ना लगदी होंगी, बाहर क्यां ने बढ़िया लगदी होंगी। ठीक कहूँ ना भाई? अगर ठीक कहंदा हो ना, लाइक में लाइक कर दियो और कमेंट में यस कर दियो, और गलत कहंदा हो तो हाँ कर दियो। दो ऑप्शन है, यस और हाँ। ना का तो हमने जिक्रा ही नहीं करया। हंसते रहा करो, मुस्कुराते रहा करो, चेहरे पर मुस्कान ल्यांदे रहा करो। चेहरे पर मुस्कान यानी हंसना नहीं, खिलखिला के हंसना नहीं, मुस्कान न्यू। हंसना और हंसाना सीखो। न्यू या हो मुस्कान। थाम कदे न्यू सोच लो, किसी लड़की का नाम, औरत का नाम मुस्कान होगा, उसने चेहरा के ऊपर क्यूकर बैठावां? ये बातें भी अजीब हो जा हैं। जिस तरह एक आध ना बेरा बातां का तो ये सोचेगा। अम्बे, एक मास्टर जी था मेरा, मास्टर जी ने बोला, "कविता याद है?" मैं, "मास्टर जी, क्यों उस निरभागण का या नाम याद दिवाओ? उसके चक्कर में तो कल मेरे गेल्या उसकी लड़ाई हुई थी घर क्यां की।" बोले, "क्यूकर?" मैं, "म्हारे पड़ोस में तो थी कोई कविता।" या तो लड़ाई में। फिर वो मास्टर ने मेरे डंडे मारे। तो उस कविता के बारे में जिक्रा करे, जो मैंने तेरे ती काल बताई थी कि ये याद करनी है, थारे ती बताई थी। उसने वो मास्टर जी खामखाई डंडे मार गया। माँ न्यू कह थी, "बेटा, तू न्यू न्यू हांडै, पढ़ाई ना करदा ना, पूजा में ध्यान धर ले।" मैं, "फिर माँ, मैं के करूं?" मास्टर जी न्यू कह, "कविता ने याद राखो," तू न्यू कह, "पूजा ने याद कर," हैं? पापा न्यू कह के सांझ ने होंदे, "बेटा, आरती कानी ध्यान करे।" आरती सही ढंग तै नहीं आंदी। उस आरती ने तो मैं क्यूकर आणा हूँ सही ढंग तै? चालना तो उससे का बस की बात है, उससे ना आना चाहिए। बोले, "ना बेटा, वो आरती, ओम जय जगदीश हरे आली।" अच्छा। ये बता मैं के करूं? ये मेरे ना समझ तै बाहर हो है। जिस तरह पूजा, आरती, अर्चना, वंदना, स्मृति, समृद्धि वगैरह वगैरह जो है, लेकिन वो कहते, "भाई साहब," एक ही जबान बोलेंगे, "भाई साहब।" और लड़कियां होंगी, "हेलो मैम, हाय मैम।" न्यू आवाज लगावेंगे, वो हेलो भी, हाय भी आगी, क्यों रे, कित कितनी बातें हैं। अर आदमी आते मन मन पट्टे त्याड़ा होगा, उसते न्यू, ओए, इतोड़ा। अर जो थोड़ा ठीक पोजीशन में होगा, भाई साहब, एक बार इधर आइए। अर जब और थोड़ा बढ़िया पोजीशन में कार कुर में होगा, न्यू, सर जी, एक बार रुकियो, मैं आऊँ हूँ। ये लैंग्वेज हो आजकल आले की। कपड़े चाहे बनवा दे, पोस्ट बनवा दे माणस की। कपड़े ने पोस्ट बनवाई है, उसके भीतर की योग्यता का तो जब बेरा पटा, जब उससे बातचीत हो है, तो या फिर उससे व्यवहार पड़ा है, है कि नहीं? के बेरा, वो मान ले, वो भीख मांगण खातर लत्ते बदल रहा हो, बड़ी पोस्ट वाला आदमी, और बड़ी पोस्ट तो मन माने भीख मांग मांग का बन रहा हो। अब के? अपनी ड्यूटी पर चढ़ण खातर अपने कपड़े पहर दूसरे घर आवे, जब कार में बैठ के भीख मांग के जब कपड़े न्यारे हुए हैं। ओ, उसका है, उनकी वाई ड्यूटी हो तो रे। कई बार नू नहीं कहा करे, आके बजा, घर तक जाओ बढ़िया कपड़े पहर के, और बाहर फैक्ट्री में जाओ जब कपड़े दूसरे चेंज कर लेंगे। कई बार भिखारी भी न्यू करया करे हैं, उड़े जाके पाटे ओड़ लत्ते पहर लेंगे और घर तै बढ़िया बढ़िया पहर कने चले जाओगे। ठीक है। जो ये बातें बताई है ना, न्यू बताओ, इनमें कौन सी बढ़िया लगी, कौन सी घटिया लगी? भाई हंसते रहा करो, मुस्कुराते रहा करो। अगर बाहर कोई हंसना तो थमने रोकदा हो ना, भीतर बैठ कर रजाई में बड़ के हंसे जाया करो, मुस्कुराए जाया करो। एक आधी की घराली सी हो, नु कह देगा, आज तने के पा गया, तू क्यों हंसे है? तो देख, उड़े बंदी लागी ना हंसे, जब माणस मर गया, नु कहेगी, हाँ के, आज तो उदास हो रहा, किते पिट का आया है। जब ये तो कहा कर, घर मान दे तो माणस इसा हो जा है, क्यों घर वाली ने देख कर राजी नहीं होंदे, बाहर जानो स्त्री स्त्री दिखो, बहुत, बहुत दूसरे की लुगाई ने देख कर राजी हो है माणस। औरत भी तो एक इसी हो, नू नी चाह करे औरत, अगर मेरा आदमी भी इस जिसा हो। वो तो ऐब करदा होगा तो कवे है। तो फिर आ गया ना दूसरा भी पसंद है। तू मन्ने काम कर लेंदे दो रोटियां का, ना तो मन्ने रोटी भी नहीं मिलती है सांझ के। ते थारो, देख, आ गई ना थारे ऊपर बात आने के बाद हो गया ना ये काम का। जबकि खड़ी थी, हनुमान जी की ढाल गदा ले खड़ी है, सुनो हनुमान गदा ले नहीं खड़ा रहा करे। ये बड़ा पहलड़ा जन्म हनुमान होंगी तो मैं। हाँ, हनुमान के तो पुंजड़ी तू बाल भी कोन्या। ठीक है, मैं दो रोटियां का काम कर लूं, सारा पड़े, सांझ का रोटी भी नहीं मिलती है मने। ठीक है, कर ले भी। सब्सक्राइब करियो, कमेंट करियो, मेरी बात सही लगी, किसकी लगी नहीं, और बताइयो।